होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना पुथी कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना, कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास, ई पुथिन एरोत। इदिन टूड़ुस रअदस प्रोफेसर महेश भगत। तो ई पुथिन नमक बचचका ती नम्है कुँड़ुख़ जीवनी गही जोक जोक बहुत पहिले ता जानकारी ख़क्खरो कालो। तो बचआ की एरोत जैर सोरते ई पुथिन बचचका ती नमक जैर सोरते कुँड़ुख़ जीवनी एकासे रई अदिगही पता चलरो कालो। तो ओरे नन्दन ई पुथी नू कुछ जोक कत्था नमा गे अख़ना चाड़ रई, अदिन भी एन बचआ की मेन्तादन चिदन और चैप्टर बाय चैप्टर नाम ई पुथिन पूरा अख़ना गही चिहुट ननोत। तो ई चैनल नया रअदर होले लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। तो ओरे नन्दन जोक कत्था चिचका रई ई पुथी नू। तो ओरे नन्दन ई पुथी नू कुँड़ुख़ ती टूड़का अन्ने हुरमी पुथी पत्त नू जोक कत्था टूड़का रई। एकर नू कुँड़ुख़ बचओर गे अख़ना चाड़ रई। कुँड़ुख़ कत्था नू एका गे टूड़ना ओरे मंजा अरा अक्कुन गूटी कुँड़ुख़ कत्था नू ए बग्गे पुथी टूड़का रई। अबड़ा जमा पुथी पत्त नू इया अख़आ गे तनी तनी कत्थन टूड़का रई। इन्ना ता बेड़ा नू कुँड़ुख़र गे इबड़ा पुथी पत्त नू अख़ना अकय चाड़ रई। मुन्द एरदत, ई पुथी नू कुँड़ुख़ ती टूड़का हुरमी खोद एकन्ने का कुँड़ुख़ ता लीला, कत्थडंडी, कत्थपंडी, कत्थखीरी, कत्थहुल्लो, इतिहास अरा उपन्यास हुरमी खोदा ता पुथी पत्त नू ओन्दिम गुसन अख़आ गे ओन्टा पुथी ईदिम तली। तो नम्है एन्दराम भी कत्थखीरी रई, कत्थडंडी रई, या कुँड़ुख़ गही जो इतिहास रई, अदिन अख़आ गे ई पुथिन नमा गे अख़ना अकय चाड़ रई। इसीलिए ई पुथिन नाम ओन्टा ओन्टा पूरा चैप्टर एरोत। तो अक्कुन इया और एन्दरा एन्दरा चिचका रई अदिक बारे नू बचदत ले होदत। एन्ने बअना अइदका मल मनो का महेश भगतस ई पुथी इन्ना गूटी ता टूड़का हुरमी पुथी पुना बेसे कुड़र पुथी मही महबन बढ़ा बाचका रअस। ई तंगआ नुम नन्ना पुथी ती जुदा रई। महेश भगतस तानिम टूड़ा बचना नू पोटगर आलस तलदस। कुँड़ुख़ कत्था नू आस गही नन्ना पुथी हूँ चिपिरकी रई। ई पुथिन टूड़ना अक्कुन्ता बेड़ा नू कुँड़ुख़ कत्था गे अकय चाड़ रहचा। इन्ना ता उल्ला नू कुँड़ुख़ बचउर गे हूँ ई पुथी गही मानिम चाड़ रई। एन्ने पुथी कुँड़ुख़र अनैत उल्ला ती बेद्दा लगियर, अरा मेना खोजा लगियर। अक्कुन सरकार घोखआ लगी का अयंग कत्था दिम टूड़ना बचना ओरे नन्ना दव मनो। कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना इबड़ा पुथी नू हुरमी किसिम गही पुथिन खूजका रई। अरा अबड़ा पुथी पत्त नू जोक कत्था तिंका रई। मुन्द एरदत, एन असरा नन्दन का ई पुथी तुरु कुँड़ुख़र अनैत बग्गे पुथी पत्त नू अख़ओर। इत्तु कुँड़ुख़ कत्थन परदआ गे डहरे उरखो। एन घोखदन का कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी राजी नू ई पुथिन परछओर। तो एन्ने बअर की महेश भगतस अरा ओन्द एंड़ कत्था और इसन टूड़का रई। कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना पुथी गही चाड़ ढेर उल्ला तिम मना लगिया। नन्ना भाखा लूरगरियर अरा कुँड़ुख़र मेना लगियर का कुँड़ुख़ भाखा एकासे परदिया अदी गही नम्है मझी नू एन्देर हूँ ठौका कत्था तेंगा गे मल रहचा। ई पुथी नू तरपान्ती ती हुरमी कत्था तड़चका रई। मानिम ई पुथी टूड़ुर पाड़ुर गे कुँड़ुख़ भाखा पत्त नू सोद अरा कत्थपंडी परदआ गे पाब एदओ अरा एका राजी नू कुँड़ुख़ भाखा गही टूड़ना बचना मनी असन सन्नी कोहाँ लूरकुड़िया अरा ख़ेख़ेल लूरकुड़िया नू ओन्टा मुद पुथी मनो। मुन्द एरदत, महेश भगतस गही कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी पत्त नू टूड़चका पुथी कोहाँ नलख तली। आसिन एन गड्डी जिया ती धैन बअदन का आस ई पुथिन चिपतआ संस्था हिन्दराजी कुँड़ुख़ वकलूरिया ख़ोंड़न Kurukh Literary Society of India चिपतआ गे चिच्चस। ई पुथी कुँड़ुख़ कत्था सिरजन बिरजन गही मुन्ता पुथी तली। असरा नन्दन का ई पुथी ख़ेख़ेल लूरकुड़िया अरा कोहाँ लूरकुड़िया गही कोर्स नू पुथी गे अड्डा ख़क्खरो। अरा इत्तु की तूड़ना बचना मनो। झारखंड प्रशासनिक परीक्षा गे हूँ ओन्टा मूद पुथी मनो, अरा कथपंडी खोड़ा नू ई पुथी गही माबा अख़तारो। मुन्द एरदत, ई पुथी नुम एंड़ बक और चिच्चका रई, इबड़न भी नमा गे अख़ना गही चाड़ रई, काहे कि इबड़ा नू भी जे ई किताबन अक्कुन बचचका ती, पुथिन बचचका ती पूरा एन्दरा जानकारी ख़क्खरो, अदिन इसन चिच्चका रई। इसीलिए इदिन जोक जोक बचआ की मेन्ता चलदन होरमारिन। तो ओरे नन्दन एंड़ बक, कथपंडी खोड़हा गही परकला तली। नन्ना बक ती बआ ओंगदत का कथपंडी खोड़हा गही कीरना अम्मे गही बहना धारे ता झरिया तली। हुरमी जैतर गही तंगआ खोड़हा, तंगआ धरम, तंगआ रीति रिवाज, अरा तंगआ उज्जना बिज्जना रई। ई पुथी नू कुँड़ुख़ कत्था अरा कथपंडी गही कुन्दुरना अरा परदना पत्त नू टूड़का रई। कुँड़ुख़ नम्है कत्था एकला मल्ली नम्है, बल्कि नम्है चिन्हा हूँ तली। कत्था ती नीदी आलर गही भइर चिन्हा मल बनी, बल्कि जैत अरा खोड़हा गही हूँ चिन्हा मनी। एका जैतर गही अयंग कत्था एवंदा परदो, आ खोड़हा अवंदम परदो। इन्ना खोड़हा मझी नू अयंग कत्था गही अकय महबा रई और चाड़ हूँ रई। इन्ना राना बेड़ा नू कुँड़ुख़ कत्था सरलगले परदा लगी। ई पुथी नू कुँड़ुख़ कत्था अरा कथपंडी गही कुन्दुरना बेड़ा ती राना बेड़ा ता कत्थन टूड़ना गही चिहुट नंजका रई। कुँड़ुख़ टूड़ुर बचउर अरा बचतउर गही चाड़ लेखा हुरमी खोदन टूड़का रई। खीरी, कत्थखीरी, डंडी, कत्थडंडी, लीला, उपन्यास, कत्थटूड़, राजी खीरी, बैतुर्रा, बुझुर नखरना, अरा कहुता गुट्ठी टूड़का पुथी पत्त नू पेदखाचका रई। एन ई पुथिन टूड़ा गे अकय उल्ला ती तुंगुल एरा लक्कन। मुदा इन्ना एंग्है ई तुंगुल हिन्द राजी कुँड़ुख़ बकलूरिया खोड़हा पूरा नंजा। इदी गे एन बकलूरिया खोड़हा जिया ती धइन बादन। धइन अरा दव बाखदन। डॉक्टर हरि उराँवस ईस गही एख नू रअर ई नलखन पूरा नना उंकन। सै अशोक बाखला अरा डॉक्टर फ्रांसिस्का कुजूरन हूँ धइन अरा दव बाखदन ईर गही चिच्चका सवंगे। मुंजा नू एंग्है एड़पा उर्बनी पुष्पा केरकेट्टा, चोन्हा ख़द्दर अभिनव भगत अरा अभुदय भगतासिन गड्डी जिया ती दव बाखदन अरा नेम्हा चोन्हा नन्दन। एंगन पुथी टूड़ना नू संगे चिच्चर। उक्का टूड़का अड्डा ती चोआ मल चिआ लगियर। चाड़ लेखा आलोन उक्का अरा टूड़ना अड्डा नुम ओन्द्रआ चिआ लगियर। मने महेश भगतस जब ई पुथिन टूड़ा लगियस, अबाकी इबड़ा रहचर जे इसिन उक्का गुस्ते चोआ मा चलियर, जे जिस गे अम्मु मंडी ई ओन्ना मोखना चीज रआली असन मड़वा चलियर तेतर सुसर, ताकि दव से दव लेखा ई पुथिन टूड़ा ओंगोस बअर की। तो और मुन्द एरदत ई पुथिन नू एन्दरा रई। तो ई पुथी नू जोक कत्था जे नमा गे अख़ना तली रहचा अदिन नाम ईरकत। अब इया जे विषय सूची रई अदिन भी एरदत और नाम केरमे केरमे ओन्टा ओन्टा विषय उल्ला उल्ला एरोत। तो इया विषय सूची एन्दरा एन्दरा रई अदिन नाम एक बार बचआ के एरदत ले होदत। विषय सूची पहला नंबर रई कुँड़ुख़ कत्था ओन्द नजर, दूसरा नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी ओन्द नजर, तीसरा कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया बेड़ा खट्टका, चौथा नंबर कुँड़ुख़ कत्था गही कुन्दुरना अरा परदना, कुँड़ुख़ कत्था एकासे कुन्दरा परदरा आद हूँ चिच्चका रई, पाँचवा नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना, छठा नंबर कुँड़ुख़ डंडी, सातवा नंबर कुँड़ुख़ पुरखा खीरी, आठवाँ नंबर कुँड़ुख़ कत्थडंडी, नवा नू रई कुँड़ुख़ बकमोड़ कत्थपंडी, 10वाँ नू कुँड़ुख़ कत्थअयन कत्थपंडी, 11 नू कुँड़ुख़ कत्थटूड़ कत्थपंडी, 12 कुँड़ुख़ लीला कत्थपंडी, 13 कुँड़ुख़ उपन्यास कत्थपंडी, 14 कुँड़ुख़ सिक्की कत्थपंडी, 15 कुँड़ुख़ कहुता बैतुर्रा अरा बुझुर नखरना, 16 नंबर कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी नू पीएचडी शोध संबंध, यानी पीएचडी ने ने ननालनर, ने ने नंजकरनर, अबड़र की बारे में भी इया टूड़का रई। 17 नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी गही परदना नू नन्ना नन्ना खोड़हा विभाग प्रतिष्ठान गही सहाड़ा, कुँड़ुख़ कत्था परदना नू एका एका विभाग सहाड़ा चिच्चा, अबड़ा के बारे में भी टूड़का रई। 18 नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी गही परदना नू अतखा कगद गही सहाड़ा। 19 नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी गही परदना नू ईसाई मिशनरर गही सहाड़ा। 20 नंबर कुँड़ुख़ कत्थपंडी गही परदना नू आकाशवाणी गही सहाड़ा। 21 नंबर, कुँड़ुख़ फिलिम ने ने ईरका रअदर, नीकिम नीकिम ईरका रअदर कुँड़ुख़ फिलिम ओन्टाम, होले अबड़र कमेंट नू तेंगके। 22 नंबर, कुँड़ुख़ उज्जना बिज्जना कत्थपंडी। 23 नंबर, कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर। 24 नंबर, विदेशी टूड़ुर पाड़ुर। और 25 नंबर, नन्ना टूड़ुर पाड़ुर। तो अक्कुन नाम ईरकत इया कि विषय सूची नू एन्दरा एन्दरा विषय रई और एन्दरा एन्दरा के बारे नू ई पुथी नू टूड़का रई। तो ई पुथिन केरमे केरमे नाम मुन्द ते ख़ोख़ा तक, यानी पूरा शुरू ते लेकर अंत तक एरना गही चिहुट ननोत और अख़ना गही चिहुट ननोत और उल्ला उल्ला नाम एकक विषय पुतबेरी पुतबेरी खेमा एरोत। तो एरोत। और इसन एंग्है मोबाइल नंबर रई, जिसन लिखचका चिका रई, और व्हाट्सएप नंबर भी इदिम हकी। अगर नेका गेम एन्दराम बअना रओ ले व्हाट्सएप नू मैसेज ननके चिके, वॉइस मैसेज, और एन्दराम भी कत्था बअना रओ ले ये बआ सकदर। और ई पुथिन नाम पूरा शुरू ते लेकर लास्ट तक एरोत, और नेका गेम भी एन्दराम भी कत्था बअना रओ, ई व्हाट्सएप नंबर नू और मोबाइल नंबर नू फोन नना की या व्हाट्सएप नंबर नू अपना वॉइस मैसेज तइया सकदर। कोशिश ननके ज़्यादातर वॉइस मैसेज व्हाट्सएप नू नना गे, फोन रिसीव जल्दी मा मना सकी। तो और आगे ओरे नन्दत। पहला चैप्टर जे रई, कुँड़ुख़ कत्था ओन्द नजर। इदिन नाम इय्यम अख़ना गही चिहुट नन्दत और एकासे रई होले ख़ोख़ा नू इदिन लाइक ननके और कमेंट नू तेंगके। तो ओरे नन्दन, कुँड़ुख़र गही अयंग कत्था कुँड़ुख़ तली। कुँड़ुख़ कत्था द्रविड़ खुटिन्ता कत्था तली। द्रविड़ कत्था नू कुँड़ुख़ गही माने आल मनी। हिन्द अयंग राजी नू कुँड़ुख़ कछनखरउर गही गण 50 लुडिम ती बग्गे रई। नम्है कभी कभी परीक्षा नू ई एन्ने सवाल भी मिनी कि कुँड़ुख़ कत्था गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी। तो कुँड़ुख़ कत्था गही शाब्दिक अर्थ एन्दरा मनी, इदिन कमेंट नू तेंगके और मल अख़ोर होले बाके अइय्या एन जवाब चिओन। मुन्द एरदत, कुँड़ुख़र झारखंड ती बाहरी बिहार, पश्चिम बंगाल, असम, उड़ीसा, छत्तीसगढ़, अंडमान निकोबार, मध्य प्रदेश, दिल्ली, बम्बई, चेन्नई गुट्ठी नू हूँ रअनर। हिन्द अयंग राजी ती बाहरी नेपाल, भूटान, बांग्लादेश, यूएसए, रोम, स्वीडन अरा अमेरिका गुट्ठी राजी नू रअनर। एकासे मइय्याँ टूड़का रई का कुँड़ुख़ द्रविड़ खुटिन्ता कत्था तली, इत्तु अख़तारई का कुँड़ुख़ कत्था ई ख़ेख़ेल ता अकय पच्छा कत्था तली। औंगे ना पुरखर बाचका रअनर का कुँड़ुख़ कत्था जुदेम अरा खुदेम रई। ई बात भी नम्है अकय दव रई। इदिन अख़ना नमा गे चाड़ रई। कुँड़ुख़ कत्था नम्है जुदेम अरा खुदेम रई। होरमर ते अलग। मुन्द एरदत, मानिम कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा ती दिम कुँड़ुख़ कत्था अकय बढ़ियार अरा परदिका रहचा और गोट्टा बेलखा नू बिड़रकी रहचा। कुँड़ुख़ कत्था गही तंगआ सिक्की हूँ रहचा। एन्ने पता लग्गी एन्देरगे का एका बेड़ा नू कुँड़ुख़र मोहनजोदड़ो अरा हड़प्पा नू रआ लगियर, आ बेड़ा नू पखना गुट्ठी नू हूँ टूड़ा कुद्दा लगियर। आदिम इन्नेला पता लग्गी पहें आदिन अक्कुन गूटी अख़आ पोलका रअनर। कुँड़ुख़ कत्था नू टूड़का पुथी गुट्ठी गही ढेर पिसा पिसा नू पता लग्गी। इदा 1868 से 1874 ईस्वी चान अबड़ा ती कुँड़ुख़ कत्थन टूड़ा कुद्दना गही जोक जोक पता चलरई, यानी कुछ कुछ पता चलरई। एका बेरी नम्है राजी नू अंग्रेजर गही राजी रहचा। अक्कुन गा कुँड़ुख़ कत्था गही कत्थाइन बकमोड़, साही डंडी, पुना डंडी, कत्थ डंडी, पुरखा खीरी, पुना खीरी, लीला, उपन्यास, बुझुर नखरना, बई तुर्रा, कहुता, राजी, खीरी, तिंगु पुथी गुट्ठी गही खाइन दिम मंजा केरा। इतरा मेच्छा लूरकुड़िया, कोहाँ लूरकुड़िया, ख़ेख़ेल राजी लूरकुड़िया गुट्ठी नू कुँड़ुख़ कत्था ती टूड़ना बचना मना लगी। सन्नी लूरकुड़िया नू हूँ टूड़ना बचना गही कत्था चोआ ओक्का लगी। कुँड़ुख़ ती पीएचडी डिग्री गुट्ठी हूँ होआ लगनर। झारखंड राजी तरली की मन्ना जोगे अपटा बिड़ना नू हूँ कुँड़ुख़ कत्था मिस्रा केरा। यूजीसी ती मन्ना जोगे अपटा बिड़ना नू हूँ मिस्रा केरा। झारखंड राजी नू राजी गही एंड़ता कत्था मंजा केरा। अक्कुन कुँड़ुख़ कत्था अकता आठ अनुसूची नू कोरआ गे बल्ली गुसन इज्जकी रई। अक्कु गा कुँड़ुख़ कत्था सौंसे ख़ेख़ेल नू बिल्ली एदआ लगी। कुँड़ुख़ कत्था गही दोय ओन्द खेप हिन्द राजी कुँड़ुख़ लुरकुड़िया घतम मंजा केरा। 1940 ईस्वी चान ती राना बेड़ा गुटी नू बरने बरन गही ढेर बग्गे नू चंदो अतखा कागद गुट्ठी बिड़नुम रई। एक सवाल है। हाँ, बोलो। कुँड़ुख़ कत्था गही नन्ना अकय उरुब अरा परदिका रई। हिन्दी कत्था गही ओन्टे नन्ना बक गे कुँड़ुख़ नू ढेर बग्गे नन्ना बक रई। बेवहार अरा चालो गही धोखा ती एरा ख़ने आल जैत नू मेतारिन अरा धर्मेस बकन अम्बर की सौंसे ख़ेख़ेल ता जिया जौंद चाहे आद जिया रअना आबो अरा जिया मल रअना आबो, हुरमिन मुक मेद नू उइका रई। मुदा अक्कुन कत्थपंडी पहटा नू कत्थपंडी गही मुट्ठन चिआ खतरी गे मेदन मुन्दा डाँड़ा नू खट्टिका रई। एकासे का मेत मेद, मुक मेद, आलो मेद। कुँड़ुख़ कत्था नू मुक्कर मेतर गने कछनखरओ बेरी तंगन मेत मुट्ठन नू कछनखरनर। तो अक्कुन नाम ईरकत कुँड़ुख़ कत्था ओन्द नजर। ईद नम्है पहला चैप्टर रहचा। तो नाम किरमे किरमे ई पुथी ता हुरमी जे हने चैप्टर रई अदिन अख़ना गही चिहुट ननोत। पुना रअदत होले ई चैनल लाइक, सब्सक्राइब और भी संगी बगर सन शेयर ननके चिके और अपना कमेंट चिके एकासे रई एकासे मल्ला, ताकि और बढ़िया से।